जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत हे। अउ आप जम्मो झन ला 2021 के बहुत बहुत शुभकामनाएं, हैप्पी न्यू ईयर। अउ ये तो इंग्लिश महीना के न्यू ईयर हरे, अउ हमन हरन हिंदू, त हमर हिंदू धर्म म चैत नवरात्रि के शुक्ल पक्ष के प्रथम दिन ला नव वर्ष मनाए जाथे। तो आज अभी बज गे बिहनिया के 7, अउ हमन हावन दुनों बहिनी बस म। अउ कहाँ जात हेवन, एला तो मैं पहिली ले नइ बताए रहंव, जब जाबो तो आप मन देख लेहू। अउ अभी हमन पहुँच गे हावन गुरूर। अब इहाँ ले हमन ला अपन बुआ मन के साथ म जाना हे। त आप मन ला बता देथंव, आज हरे मोर बुआ के जन्मदिन अउ नया साल घलो हरे। त देखो, ए हरे मोर बुआ, अउ बुआ के आज जन्मदिन हरे, त हमन ह पिकनिक म आए हेवन अउ नया साल घलो हरे। जय माता दी। अब मैं ह आप मन ल बता देथंव कि हमन आए कहाँ हन। हमन आए हवन सिया देवी, जौन ह बालोद जिला म हेवे, अउ सिया दाई ह नारा गांव नाम के गांव म हावे, जे ह बालोद से लगभग 18 किलोमीटर पड़थे। अउ यहाँ देखे बर बहुत ही बढ़िया चीज हावे, झरना हावे, कई देवी देवता के मंदिर हावे, संग म गुफा हे अउ जंगल के बीच म हावे, तो बहुत ही बढ़िया लगथे प्रकृति के सुंदरता ह। त हमन ह अब सब झन मिलजुल के माता के पूजा आरती करत हेवन। अउ यहाँ के जौन मेन मंदिर हावय सिया दाई के, वहाँ बहुत ज़्यादा भीड़ लगे हे, काबर कि आज नया साल हरे अउ पर्यटक मन ह बहुत ही ज़्यादा आए हवे, तो बहुत भीड़ हे। तो मैं ह सिया दाई के मंदिर के वीडियो नइ बना पाए हूँ अउ माता के भी वीडियो नइ कर पाए हूँ। अब हमन ह सीढ़ी से नीचे, जौन झरना हेवे, ओ तरफ उतरत हेवन। आपको सामान लेके आऊँगा, इसमें सामान है क्या? हाँ। इसमें चढ़े रहे, अपन खाना खा के आते हैं, ठीक है? ठीक है। लेना, बोलना मत लेना। अच्छा, वीडियो बना। चल, घुसो में। चला जा। नहीं घुस। आगे जाने के बाद रिवर्स का ऑप्शन नहीं है। ए हरे सीता गुफा, जहाँ हमन घुसे रहेन अउ बहुत ज़्यादा अंधेला रहिस यहाँ अउ ठंडकता भी रहिस हे। और यहाँ एक साइड होके निकलना रहिथे, नहीं तो फंस जाबो बीच मा। तो अब हमन निकल गे हावन, एक तरफ से घुसेन, ऊपर से नीचे मा निकले हावन। दूसरा महामानव। बुआ, अरे वहाँ पास है। स्लो मोशन में लेने दे ना, स्लो मोशन, रीमा, रीमा, स्लो मोशन। हाँ। एक तेरे पापा का। तेकर बर कहा। मड़ई में? हाँ। मड़ई में था कहाँ? भगवान मन के, माता मन के दर्शन कर ले हन संगवारी हो। अउ आज अतका भीड़ हे अउ मेला लगे हे तो बहुत ही बढ़िया लगत हे। अउ अब हमन ह घूम डले हन, अब करबो बर्थडे सेलिब्रेशन। त बर्थडे सेलिब्रेशन मिलही दूसरा भाग म संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, मिलबो दूसर भाग म। जय छत्तीसगढ़।